श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे। बोलिए राजा रामचंद्र की जय। चरण कमल गुरुदेव के, माता पिता के, मोर जनम के दान देवइया के रामा। वंदन हे मोर सिया रघुनंदन के, घट घट निवास करइया के रामा। वंदन हे मोर शंकर भोला के, अवध दान देवइया के रामा। वंदन हे मोर तुलसी बाबा के, सुघर मानस लिखइया के रामा। वंदन हे मोर संत समाज के, मोर गलती माफ करइया के रामा। जोगी जट वो कमल रामा, नागर अमंगल भेष हो रामा। आस स्वामी एके ही कहाँ मिलही, परिहस्त असिलेख हो रामा, परिहस्त असिलेख हो रामा। बोलिए सीताराम भगवान की, उमापति महादेव की। चलो दाऊ जी, आप मन से निवेदन मेरे गुरु जी, चलो कुर्सी वाले मन उठा दे भैया, कुर्सी के झगड़ा हे, काका भतीजा नी चिन्हों, किडनैप करवा दूंगी। ले भैया, एक उठा लो, जर्मनी तो महतारी वंदन के पैसा मांगत किसे करता है। चलो एक साथ ना, मेरा मुझ में कुछ नहीं, सभी कहेंगे, जो कुछ है सब तोर, जो कुछ है सब तोर, तेरा तुझको सौंपता, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर, क्या लागे है मोर। बोलिए सच्चिदानंद भगवान की जय। सकल संत को साहेब बंदगी साहेब। राधे राधे। नमः पार्वती पते हर हर महादेव सब। विश्व धरोहर कांचे कलिमल हरणी मोक्षदायिनी प्रेम पीलनी वाणी श्रीमद रामचरित्र मानस और रामचरित्र मानस के धन्य भक्त तीजा पोरा रक्षाबंधन के अगोरा करत बैठे मोर मयारू बहिनी मन ला, ये देश के भार अपन कांधा में लेके चलने वाले मोर युवा नौजवान संगवारी मन ला, धीर धरइया सद्बुद्धि के रद्दा देखइया गांव के बुजुर्ग सियान मन ला, अवइया, जवइया, गवइया, बजइया, देखइया, सुनइया अउ अपन अपन जगह म बइठ के जइसन जइसन करइया, ये जम्मो झन बर प्रशंसा के फूल बंधइया आदरणीय उद्घोषक आदरणीय जी ला। भगीरथी महादेव गिरजा के अवतार, ये मंच के निर्णायक के आसंदी में बइठे हमर तीनों झन पूजनीय गुरुदेव जी मन ला। हिंदुस्तान के हृदय स्थल में 33 ठन चिन्हा मन बाहों में समेटे प्यारा प्रांत छत्तीसगढ़, अउ छत्तीसगढ़ के ये केसीजी संगीत के नगरी के खैरागढ़ के जिला में बसे पावन मानस मंडली, ग्राम कन्हारपुरी, विकास खंड गुरूर, जिला बालोद, श्री राम ननिहाल, दक्षिण कौशल छत्तीसगढ़ के अमोघ कलाकार अउ ये गंवार दास बंटी गोपाल कुंभज के लिए कोटि कोटि नमन हे, कोटि कोटि नमन हे, कोटि कोटि नमन हे। जब सर्व स्वीकार करो। भैया हो, दीदी हो, भौतिकता के चकाचौंध में कोनो मनखे काकरो बर उसरत नइ हे। तेला हमन तुंहर गांव में 1:15 बजे बइठ के उसारे कोशिश करत हन जी। उसरतिस त कका मन के जगह मन बीच मन चंदवा सन पर के माहू चौक से इसने थोड़ी दिखतिस। अभी कट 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 करतिस, हे नहीं? त जेकर मन हा कथा सुने बर चंगा नइ हे प्यारे, तेला तारे बर दुनिया में गंगा नइ हे। अउ आप जम्मो झन मन अपन जीवन के बहुमूल्य समय प्रदान करे हो, एकर बर आप मन हृदय से सादर नमन करत हवन। जेन प्रसंग में मोला गोठियाय बर आदेश करे हमर आदरणीय जी हा, वो हे रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड, दोहा क्रमांक 67। 67 में इसका जोगी जटिल अकाम मन रामा, नगन अमंगल के सुहरावा। आई, ये बाल कांड के पार्वती जन्म करे हो राजा रामचंद्र की जय हो। पार्वती के जन्म अर्थात अवतार हो चुके हे। तन देवर्षि नारद के हिमालय घर प्रवेश होइस भैया, हिमालय घर, अउ किहिस नारद जी, आप बने समय म आओ, मोर बेटी के गुण दोष ला देख के, एकर हाथ ला देख के बता देतेव, ए अपन जीवन में कइसना रही, एकर भविष्य कइसना रही। तब सबले पहिली गुण किहिस, का किहिस भाई? पहिली ओकर गुण ला बताइस। अब ये सीधा सीधा अवगुण बताथे, अउ अवगुण का हे? त जोगी जटिल अकाम मन नगन अमंगल भेष। सुन महाराज, तोर बेटी के सफा गुण ला कहे हंव, एकर दू चार ठन अवगुण ला घलो सुन ले किहिस। तब वो का किहिस, जेन ला पति मिलही, जोगी रही, जटिल रही, जोगी मन का रही, ओकर वेश ह अमंगल रही। अस स्वामी एक कही, मतलब जेन ला स्वामी लिही, तेकर हाथ में लिखा हे कि ये मोर मिले प्रसंग के सीधा सीधा अर्थ हरे भेज दियो। जेला मैं आप सब कर एकदम शुद्ध तरीका से रख दे हंव। आवन, गुरु कृपा में जेन पाए हन, दीक्षा में जेन पाए हन भैया, एक घंटा मार के देखो, हमर आप बर गोस्वामी जी का लिख दे हे नहीं भाई। चलन, एकर पहिली जोरदार ताली बजा के जयकारा हो जाए। अभी, अभी, अभी। फोकटे एनर्जी खत्म नहीं करना है भैया। चलिएगा। बोलिए जय रामचंद्र की। तुम तो ताली ऐसे बजा तो जन्म मन का हाथ पूरे मन बहुत याद है ताली बजा। ताली बजी हमारे बहुत है जोरदार होता है। चलो ठीक है। बोलिए शंकर भगवान की, अपने अपने परिवार की, अपने अपने घर वाला। कही दो, अपन अपन पत्नी बर अपन अपन पति देवता हे, एमे थोड़ी का मानस साथ हे। एक हिवत एक पद नेमा, काय वचन मन पति पद। त तुमन अइसे मत सोचो, गा, हमरेच मन के जय बोलत हे, तुमन मत सोचो, हमर गुड्डू पापा के जय की। ए शरीर घलो घर हे, का रे? घर हे। अब एकर वाला कोन हे? आत्मा। आत्मा is परमात्मा, परमात्मा is आत्मा। एलमेली का गरुड़ पुराण कहाथे। आत्मा ही परमात्मा है, परमात्मा ही आत्मा है। तो वो परमात्मा परम पिता के जयकारा हे गा। सोहे मौसी के सवारी। एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे मौसी सोहे मौसी के सवारी, माथे मौसी सोहे मौसी के सवारी। गौरी के हो राजा गजानन, बहिनी तोला मना। गौरी के हो राजा गजानन, बहिनी तोला मना। बहिनी तोला मना हो, बहिनी तोला मना। बहिनी तोला, गौरी के हो राजा जोगी छेदी। करहा गोरी के करिया माटी जी। आओ। ये गलत तरीका समझता मन। कर्म करिए, फल महा है। काकर? जोगी जटिल अकाम नगन अमंगल भेष। तो बोले सीधा सीधा भावार्थ जाथे कि भैया सीधा सीधा कह दो भगवान शंकर के, तो तुमन नहीं बैठो। अभी कथा चालू नहीं हुई, इसने मोर बने नहीं लागे। एक तो उठना है ना, जल्दी मंडली उठे नहीं, तब की सब जन खलखल उठ जाएगा। अभी मंडली हम भूमिका बना रहे हैं, कथा क्या कहेंगे, 1 घंटे के अंदर इस पर चर्चा होगी। तो तुमन एकदम काबर टेंशन में आ गए भाई? नहीं भैया, मोला देखो एकदम ऐसे, ऐसे मुस्कुराते हो, बिल्कुल कथा खत्म है ऐसे। तो चलेगा। जोगी जटिल अकाम मन। प्यारे, यदि ये प्रसंग देखा जाए तो है कौन, काकर हाथ देखे जाथे? तो देखिए, मानस के वंदना प्रसंग जब गोस्वामी जी लिखी तो सीधा सीधा मैं मानस के शुरू पंक्ति में चर्चा करूं प्यारे। मानस जब लिखिस तो गोस्वामी जी कोनो पूछिस, गोस्वामी जी, आप भगवान राम के वंदना, रामचरित मानस लिखत हो, तो आप ला वंदना भगवान राम और सीता के करना चाहिए। कैसे भाई? भाई, जेकर पुस्तक लिखबे, तेकर वंदना करना चाहिए नहीं? कैसे दीदी? कि दूसरा कर देबे? तै का लिखिस? आप मानस के सबसे पहला पंक्ति का लिखा है? वर्णानाम अर्थ संघानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारम वंदे वाणी विनायको। मैं अर्थों के समूह के प्रदाता गणेश जी और माँ सरस्वती की वंदना करता, पहला हिस्सा। चल ठीक है गोस्वामी जी, भारतीय परंपरा में सबले पहली कहीं कुछ बड़े काम करके गणेश भगवान के पूजा करे लागथे, बने करे लिख दे गणेश के। दूसरइया भवानी, मतलब मैं यहाँ पार्वती के चर्चा या सिर्फ सती के चर्चा नहीं करता हूँ, लेकिन नारद जी का चर्चा कर चुके हैं। कभू कभू हमन कथन भाई कि पार्वती अलग, नाम ही अलग अलग रहे। ना, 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 ना। नाम सुंदर सहज सुशील सयानी, नाम उमा अंबिका भवानी। देख दीदी, जेकर हाथ ला देखे जाथे ते में तेकर मानस के सबसे पहली आराध्य देवी के रूप में वंदना करी। बोले किसके? श्रद्धा रूपी पार्वती, विश्वास रूपी शंकर। तो विश्वास, यहाँ देखिए, मैं दोनों ला परिपक्व बिठाए के प्रयास करत भाई, ठीक है दीदी? थोड़की बात है, उलझे बरोबर लागी दीदी, थोड़की ध्यान दो। श्रद्धा यदि विश्वास जमाए तो पहले निष्ठा बनाना पड़ेगा, और विश्वास बनाने के लिए लोगों को बहुत सारी विपदाएं दिखती, जल्दी विश्वास नहीं होती। या तो विश्वास को बोले अतिशयोक्ति, ओवर कॉन्फिडेंस, है नी? तो लोग विश्वास नहीं का है, बोला ओवर कॉन्फिडेंस के लिए। विश्वास वो है जो परिपक्व हो, जिस विश्वास का मतलब एक बार जो परिपक्व लग गया सो लग गया। यहाँ चर्चा काकर होत हे तो बोले जगत जननी पार्वती और जगत पिता भगवान शंकर के। तो पार्वती के हस्तरेख ला देख के बताए थे भैया, तो हस्तरेख ला देखे का जरूरत है जी? एक बार सीधा लिखिस। गिरा अर्थ जल वृक्ष सम, कहियत भिन्न भिन्न, बंदहु सीताराम पद, जिनहि परम प्रिय खिन्न। न तो शिव अलग है, न तो राम अलग है, न पार्वती अलग है, न तो सती अलग है। देना चाहिए ना? तो यहाँ वंदना पार्वती करे, सती नहीं करे। काबर? काबर? कारण ये भैया, भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपेण माँ जगत जननी जगदम्बा के अवतार होइस हे श्रद्धा बने बर। का बने बर? श्रद्धा। श्रद्धा बने बर। सती ला बनना रहिस श्रद्धा, लेकिन बन गे वहां शंका। एकर पहली कि अति विचित्र रघुपति चरित जानहिं परम सुजान, जे मति मंद विमोह बस हृदय धरहिं कछु आन। एकर पहली हमर बहिनी बता दिन हे, तीन प्रकार के मोह बताइस होही आप ला, मोह, विमोह और महामोह। तो बोले विमोह के चर्चा करिस होही बहिनी ह, और तीन प्रकार के रोग होथे, तीन प्रकार के रोग होथे, साध्य, असाध्य और कष्ट साध्य। और तीनों में से भी एक रोग यदि किसी को घेर रहा है भैया, तो वो आदि शक्ति नहीं है। आदि शक्ति जेहि जग उपजाया, सो अवतरहु मोर यह माया। भगत जी बात बोले, बोले जगत जननी आय। तो बोले श्रद्धा अर्थात माँ, विश्वास अर्थात पिता। और राम कथा के पुष्टि होए बर भैया श्रद्धा और विश्वास के होना हृदय में जरूरी हे। तो एक बार श्रद्धा बनना रहिस जगत जननी ला, लेकिन वो शंका बन गे। तो ए समय देखिए, वो शंकर भगवान की, वो समय पापा कथे, भगवान शंकर ह मोर दमाद बने स्वयं चाहत रहिस। कोन ह? दक्ष। बोले दक्ष क्यों चाह रहा है? दक्ष मतलब होता है होशियार व्यक्ति, जानकार व्यक्ति। और दक्ष कोन हे? बोले प्रजापति हे। और मोर दमाद होही त कोन होही? महादेव होही। का होही? महादेव होही। जब मोर दमाद ह महादेव रही, त ओकर ससुर के पावर हे कनी। कोनो विधायक के ससुर नहीं कही, I am विधायक के फादर इन लॉ, इसी के, मैं उसका ससुर हूँ, है नहीं? तो मोर सम्मान अगर दक्ष के रूप में हे, प्रजापति के रूप में, जब मोर दमाद ह महादेव रही, त ओकर सेती मोर पावर ह अउ बढ़ जाही। तो स्वयं वो चाहत रहिस। खैर, शिव महापुराण की सती खंड की कथा एक और आता है भैया। सती खंड में एक और कथा लिखे, जहाँ माता सती की उत्पत्ति हुई, तो सती हुई है, उत्पत्ति नहीं हुआ है। सती और दक्ष तपस्या करे। खैर, वो लंबा कथा है, वहाँ पर संध्या के जन्म, कामदेव के जन्म, रति के जन्म, अरुंधति के जन्म के कथा के बाद माता सती ला पाए बर दक्ष हा जगत जननी भवानी के तपस्या करिस हे। तो कहीं ना कहीं दक्ष के मन में इच्छा रहिस हे कि मोर बेटी के बिहाव हा शंकर सन होवय, लेकिन हिमालय राज के मन ह रहिस हे पहिली ले कि मोर बेटी के बिहाव हा भगवान शंकर सन होवय। काबर? गुण अवगुण कहूं तो रे बोले, अब देखो, श्रद्धा अगर शंका हो गई है तो अग्नि कुंड में नींद के अपन आप लगा के पति तनु पाई। सती का मांगे वरदान दीदी, ओ मैया, जब सती मैया मरिस ना, त सती भगवान कथे, ते जाय बर जात हस मैया, कुछु मांग तो ले कहे। जेकर नाम के सेंदूर मांग भर भरौं, जेकर नाम के चूड़ी बांह भर धरौं, जेकर नाम कुछ पूर्वज के मैया जेन हे, मरते समय किहिस कि मैं जब आऊं, तो बोले, "जनम जनम शिव पद अनुरागा, मैं शिव के चरण के अनुरागी बनों।" तेहि कारण हिमगिरि गृह जाई, जनम में पार्वती तनु पाई। अब ये पार्वती बन के जनम हो गे। अब जनम होइस भैया, तो दुनिया भर में फटाका फोड़थे, है नहीं वो? एक ले चार तान पांच, पांच तान छह, छह तान सात में सतौली, आठ में अठौली, नौ तान 10 तान बस, है नहीं? 10 में लोग लेकर नहीं आते वो। अभी का घर लइका आ गे पार्वती के रूप में, पार्वती के रूप में आइस, तो बोले, पार्वती जब आइस ना, तो बोले, वहां जो चीजें वो पवित्र, अति विचित्र होने लगे। जब तै उमा शैल गृह जाई, सकल सिद्ध संपत्ति तहां छाई। देखिए, दो बार ये लेख के वर्णन करे गए, भैया, मैं जोगी और जटी ला स्थापित करे बर मोर दोनों बार कहना पड़ी। जब पार्वती जनम लिस ते समय भी लिखिस, सकल सिद्धि संपत्ति तहां छाई। जब तै उमा शैल गृह आई, त एकर पहिली पर्वत राज एकदम कंगाल रहिस। पार्वती हा कंगाल रहिस होही का? तो लिखिस, जब तै उमा शैल गृह आई, सकल सिद्ध संपत्ति तहां छाई। सकल संपत्ति मतलब दुनिया के जतका संपत्ति हे, सिद्धि हे, ये सब का होगे ओकर घर में छा गे। वैसे भी बेटी मन ला किस्मत वाले होते हैं वो बाप जिनकी बेटियां होती है। एक बार जोरदार ताली बजाइए उन पिताओं के लिए जिनके कर्मों में बेटी लिखा हुआ है। मैंने कहीं सुना था, हर व्यक्ति के जीवन में 100 भाग्य होता है, हर व्यक्ति के जीवन में 100 भाग्य होता है। जब 100 की परंपरा पर कहा गई, इही धर्म ले धरम ले गा, आगा मोरे दादा, तीनों तिलिक टीकी डारे गा, लागत रहे छुट्टी डारे गा, आगा मोरे दादा, 13 धरम। में तलाक हो जाते हैं। दिन डूबने के बाद वैदिक मंत्रों का उच्चारण मंडप पर नहीं किया जाता, लेकिन वहाँ साखोचार बढ़वात हे, अवैध रफ्तार। हाँ, फ्री शूटिंग करवाए बर, वीडियो बनाए के नहीं। हाँ, फुल समय फोटो खिंचाइए, ऐसे दूल्हा धरिए, ऐसे धरिए, दुल्हन ऐसे करिए, ऐसे करिए। अउ साखोचार बढ़े कोई तब जल्दी निपटाबे महाराज, नहीं? ये तो नाव का लगे महाराज। प्यारे, मंत्र पढ़े कोई तो शॉर्टकट में नहीं पूरा, है नहीं? अब वो बरतिया मन हा, ए रामायण जगह जगह घर के जाते भले 4 घंटा लोग नाचत रहा, ओकर बर कोई कमी? भैया, यहीं से तुम्हारी नस्लें कमजोर होती जा रही है। तुम कहते हो हिंदू, हिंदू नहीं हो पा रहा। हिंदू कैसे हिंदू होगा? हिंदू अपना कर्म करेगा तब ना हिंदू होगा। भाई, सनातनी को अपना कर्म करना पड़ेगा। स्वकर्म ही धर्म है और हम अपने धर्म से भटक रहे हैं। देखिए, धर्मशास्त्र का कहते हैं, जब घर में लइका आगे भैया, त तेहा कोनो शास्त्री, कोनो विद्वान, मैं ये नहीं कहत हूँ कि बाम्हनेच होय या कोनो पंडितेच होय, कोई गांव के प्रमुख व्यक्ति मानस के जानकार, जैसे आपके सियान मन बैठे, अइसन मानस के जानकार के द्वारा अपन बेटी के भाग्य देखवा, कुंडली ला। काला देखा? कुंडली ला। वो समय नारद जी महाराज होगे, तो नारद कोन हे? नारद विष्णु भक्ति मुनि ज्ञानी। नारद कोन हे? विष्णु के सबले बड़े भक्त हे। जब नारद त्रिकालज्ञ सर्वज्ञ तुम गति सर्वती तुम्हारी, कहु सुता के दोष गुण मुनिवर हृदय विचार। यहां से एक चिंतन जाना चाहिए आपके ऊपर। भैया, हिमालय राजा अपन बेटी के काला पूछिस, कहु सुता के, सुता मतलब बेटी और सुत मतलब बेटा। ठीक है भैया, सुत का बगैर लिखा है। तब जब राजा दशरथ जी दोहा क्रमांक 188 बाल कांड के नीचे में एक बार भूपति मन माही भय ग्लानि मोरे सुत नहीं, सुत मतलब बेटा, सुता मतलब बेटी। त हिमांचल का कहाथे, कहु सुता के। ध्यान से सुने, एमे का लिखा है भैया, मन लिखे, आरती लिखे, रामायण जी का आरती, विसर्जन लिखे, वंदना लिखे, ठीक लिखा है, लिखा है। अब एला मान लो वर्मा भैया कही, बंटी गोपाल जी, आप इसको विचार करके पढ़िए। भैया, का विचार है बात है? जो लिखा है, वो पढ़ के बता, सोच है नहीं। अरे, जय सुमति चित्त होय गगन करी बदन वदन करौं अनुग्रह सोई बुद्धि राशि लिखा है। पूरी ताकि कहु सुता के दोष, पहले क्या पूछा हवे? खैरागढ़ फेर से आवे, तारा फेर से पार करो। क्योंकि कहते समय कौन, मुनिवर हृदय विचारी। आप किस पर विचारिए? हृदय पर। किस पर भैया? हृदय पर। और मन के चार अवस्था है। देखिए, मन, बुद्धि, चित्त और अहंकार। मन से विचार करके मत बताओ। ए दाई हो, जैसे कोनो हमन घर में बात करथन, त बने मन में सोच लेगा, मन में विचार ले, हृदय विचार ले करथन का? लोकाचारी व्यक्ति कभी हृदय के चर्चा नहीं करे, लेकिन यदि हृदय के चर्चा, तो हृदय पटल क्या है? हृदय कहाँ रहता है? हृदय पर सोचना और मन में सोचना क्या है? चाहती तो नारद कही सकत रहिस, मन में सोचो, मन क्या है? तो बोले, मन है इंद्री, मन है हृदय इंद्री, इंद्रियों में गिनती नहीं आती भैया। और इंद्री क्या है? चलायमान है। क्या है? हमर के ठन इंद्री है? तो 10 सदे। मन इंद्री में गिनेगी, कामे गिनेगी? इंद्रिय में। और इंद्रिय क्या है? तो बोले, ब्रह्म वैवर्त पुराण में लिखा गया भैया, मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षणम, और बंधन, हाँ, मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षणम। बंधन का कारण है तो मन, हृदय सकल गुण खानी। ये क्या बात है? तोर बेटी कैसे है? सकल गुण खानी। देखो मेरे दिल पहली ना, ए जय, ए भगवा वाले हो, लुक एट मी, इधर निकल के देखो ना ऐसे। घर मन के धाने, एती देख ना, मोबाइल देख ना, ओती टच में नहीं रहना, एती टच में रहना। अब एती टच में रहबे, तब तारबे, अब ओती टच में रहबे, पटले। काहे ना? ओ शंकर भगवान की। या सकल ले बता, चलो, चलो, सकल का लगथे? ले, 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 दीदी, सकल बताओ तुम। काने मा बाली अउ गोरा गोरा गाल। सकल में यमक लगा है, क्या लगा है? नमक नहीं, यमक। यमक, जान रहे यमक? जब दो वस्तुओं पर एक ही शब्दों का बार बार पुनरावृत्ति हो, यमक अलंकार कहलाता। जैसे कनक, कनक मतलब सोना, एक कनक मतलब धतूरा। कनक कनक ते सौ गुनी, मादक ते अधिकाय, जो खाए बौराए, जगत में जो पाए बौराए। गोरे गोरे मुखड़े पे काला काला। चेहरा, और दूसरा सकल के मतलब होथे संपूर्ण। क्या होता है? संपूर्ण या सब। तो बोले, सुता तुम्हार सकल गुण खानी, मतलब संपूर्ण गुण के खान किहिस, ठीक? फिर किहिस, सुंदर सहज सुशील सयानी, दिखे म बहुत सुंदर रही अउ सुशील रही, यानी पतिव्रता रही अउ सयानी रही। जब भी गोठियाही तो बोले, सियान बरोबर बात रखही का। नाम उमा अंबिका, एकर नाम का रही? नाम उमा अंबिका भवानी। त पार्वती काबर? नाम उमा अंबिका भवानी, त पार्वती काबर? तो बोले, पर्वत राज के पुत्री हे, तेकर सेती हा पार्वती। फिर किहिस, सब लक्षण संपन्न कुमारी, सब लक्षण से का हे हा? संपन्न। अभी गुण की चर्चा हो रही है ना। फिर किहिस, होहि संतत पिया प्यारी, सदा अचल अहि कर अहि बाता, अहि ते सजल पाहि पितु माता। बोले, एकर यश से माता पिता बहुत यश पाही एकर कर्म के द्वारा। एहि पूजहि सकल जग माही, एहि सेवत सुख दुर्लभ नाही। सुनहु जे अब गुण अवगुण दुई। बोलिए शंकर भगवान की जय हो। का कि सुनहु जे अब अवगुण दुई चारी, अगुण अमान मातु पित हीना, उदासीन सब संशय छीना। अब इनकी आइए मैं गुण के चर्चा कर दे हंव, अब का चर्चा करिहंव? अवगुण के। का के? अवगुण के। बोले, कइसे? माटी के काया माटी होही ना, का करबे संगी कइसे होही ना। माटी के काया, माटी के काया माटी होही ना, का करबे संगी कइसे होही ना। सियावर राम रामचंद्र की जय। जोगी जटिल अकमन रामा, जोगी जटिल अकमन रामा, नगर अमंगल बिसहु रामा, नगर अमंगल बिसहु रामा। अस स्वामी कहि कहु रामा, अस स्वामी कहि मिलहु रामा, करि हस असिरेखहु रामा, करि हस असिरेखहु रामा। अब की सुनो, दो चार अवगुण सुनिए। बोले, जोगी जटिल अकाम मन। गुण लेकिन मैना और हिमाचल जी के सामने बात ला रखेगी। बोले, जोगी जटिल अकाम मन। तो जोगी कैसे? बोल शंकर भगवान की। ओ भैया, जोगी कैसे? जटिल कैसे अकाम मन। देखो भैया, जिनके मन, ए दाई, भगवान शंकर के शादी अउ हमर शादी म अंतर हे ना? कइसे अंतर हे? हमर मन के शादी, हमर मन घर के शादी, हमर कल्याण बर होथे। काकर कल्याण बर? हमर खुशी बर। अउ भगवान शंकर के शादी ह दूसरा मन के खुशी बर, हे नहीं का? सही बात हे सियान? हमर शादी हमर खुशी बर होथे, शंकर के शादी ह। अउ हमन खुशी के मारे शादी करथन, तो पुराना वाला गाना एकदम सेट होथे का? अपन सुघर बिहाव करवा, अपन हाथ म घाव करवा, अपन सुघर बिहाव करवा, अपन हाथ म घाव। भागी कस बइला बना दे विधाता, चारों मुड़ा ले भगाव। भागी कस बइला बना दे विधाता, चारों मुड़ा ले भगाव। ये हमर मन के हिस्सा हे। करत ले भारी खुश, हमरो होई बिहाव, ना, ना, ना। अउ हो गे तहान, बने बने जी, का बने बने यार। बने करे ऐसा शौक में वाले बिहाव होई गा। ओला नेवता देथस, तेला नेवता देथस। बोल राजा रामचंद्र की। तो बोले, देखो दाई, ये देखो, काकरो जे जोगी रही ते शादी करही का? जोगी रही वो शादी करही, लेकिन एकर पति कइसे रही बोले? जोगी रही। तो जोग के क्या अर्थ समझे आप? योग के मतलब, ओ भाई, योगी मतलब जान रहे हो? योगी मतलब मैं रामदेव वाला योग नहीं कहता हूँ, झड़ासन करिए, पद्मासन करिए। शास्त्रों के अनुसार 19 प्रकार की योग बताई गई है भैया। कितने प्रकार की योग? योग समझ गए भाई? ई योग ह काकर बोले, भगवान एकर साक्षात प्रतिमूर्ति हे। अउ भगवान राम के जब जन्म होइस ना, दोहा क्रमांक 190 में, तब के ले योग, लगन, ग्रह, वार, तिथि, पांच। कितने? योग, लगन, ग्रह, वार, तिथि। और ये योग की उत्पत्ति कहां से बोले? भगवान शिव जी से, क्योंकि भगवान शंकर जी कौन है? योगी पुरुष है। तो योग, योगी, तो बोले 19 प्रकार की योग के चर्चा शास्त्र के अनुसार किए जाते हैं प्यारे। तो भगवान कौन है? तो ये योगी पुरुष है। अच्छा, ए भाई वो, तुमन ले दक्कन भर करवाए करिए भगवान का समय से। अइसे बढ़िया भला चंगा दिखो मैं। एकर पहिली तुम्हला समझ नहीं आइसे कथा कइसे सुनना चाहिए। एक बार वो, एक बार त्रेता युग माही, शंभु गए कुंभ ऋषि पाही, संग सती जग जननी भवानी, जगत जननी सती कथा सुने बर गिस, लेकिन वापस आइस त ओकर पद हट गे। भवन चढ़ाई दक्ष कुमारी लिख दिस। ओती बेले ते जगत के जननी रहिस, कथा सुने बर गे ता, अउ कथा तोर मन में नहीं बैठिस त का बन गे, दक्ष के टूरी बन गे, है नी? त कथा बर का लिखिस गोस्वामी जी हा, कहत सुनत रघुपति गुण गाथा, कुछ दिन तहाँ रहे गिरिनाथा। त शिव जी कहाय ते कुंभज सुने, कुंभज कहाय तेला शिव जी सुने। त कथा ला जे हा हुंकारू दे दे सुनिस ते तर गे, अउ तुहरे असन चुप्पे चुप्पे सुनिस ते पट ले। अबे फिर से पार्वती जन्म हो गे। इसलिए कथा सदैव हुंकारू दे सुनना चाहिए। तो बोले योगी जटिल, बोले शंकर भगवान की। जटिल के अर्थ का समझे हो? जटिल के मतलब, जटिल मतलब, जटिल के मतलब एक होथे जटाधारी भी होही, का होही? जटाधारी। और जटिल मतलब एक प्रकार से कहे जाए जिसको कोई समझ ना पाए। जटिल, जइसे कोई चीज बहुत जटिल हे, मन नहीं कथन, का कथन, बहुत जटिल हे, एला समझ पाना मुश्किल हे। इसी तरह आज तक जटिल जटाधारी है, और जटा किसका प्रतीक है? विश्वास का। किसका भैया? विश्वास का। बोले अकाम मन, अब समस्या ये खड़े आ गई भैया, अकाम मन में जेकर जीवन में काम नहीं रही, वो बिहाव करही का बताई? भाई, जेकर हृदय में काम उत्पन्न ही नहीं होथे, वो बिहाव करही का? सही बात है भैया। जब इस टाइप की पति का यदि बात रखते हो, जोगी जटिल अकाम मन, तो जेकर हृदय में कामना नहीं पैदा हो सके, वो बिहाव करही का भैया? अब काम बिहाव करे के मतलब ही का होही? क्यों भैया? अच्छा, इही कर नहीं, दोहा क्रमांक 106 के नीचे में ना चौपाई में लिखिस, बैठे सोई काम रिपु कैसे धरे शरीर, शांत रूपी जैसे पार्वती, भल अवसर जानी गए मातु कहाँ शंभु भवानी। पार्वती शादी के बाद भी लिखे हे। त ओ जगह के समझ आथे, कामदेव दुश्मन के, है या काम के दुश्मन की इस करके समझ आथे, काम ला जला के मार डरे, लेकिन अभी काम जले नहीं है, त काम करे का फोकट फोकट का दुश्मनी भैया। यहाँ लिखा कि इसी बोले अकाम मन, जिसके हृदय में काम ही पैदा ना हो। वरुण भैया हो गए, ये देख, घंटा बोले 45 मिनट में लाइट जला दे। इसने बता रहे, मैं अभी पहले पूरे समय रहते हैं। बहुत संकट नहीं, मैं थोड़ा सा मामला में, देखो दाई, तुम्हाला इतना लगा कि गंभीर हो गई है। मैं 3 घंटे तुम्हाला हंसी मजाक करा जा सकता हूँ, प्रतियोगिता लिखवा देते कर से आराम से बोला था। ये 3 घंटा पर बंटी काफी मोली में सुनो, बहुत मैं सम्मेलन में खाली हंसवात निकल गया हूँ। नहीं, अब लाइट जल गया था, अभी कर कथा विराम करना, कैसे कर रहे? हम 1 घंटा भी हमला 1.25 के मन सो के 2.25 हमार मन चुका ही सोचे, बोल शंकर भगवान की, हमार वाला घड़ी देख बता। हमार वाले घड़ी में सीख भी ना, मोर घड़ी नहीं कहा। ये तुम्हारे चले खत्म, मोर घड़ी नहीं खत्म। जी, वर्मा जी, ये घड़ी है। 2 बज के। वो अकाम के मतलब, अकाम जिसके हृदय पर कामना ना हो, तो बोले काम कौन है? तो इसकी कथा जानने के लिए आपको, कामदेव को जानने के लिए शिव महापुराण की प्रथम खंड, प्रथम संहिता, विघ्नेश्वर संहिता के सती खंड की कथा को पढ़ना पड़ेगा भैया। वहां कामदेव जब उत्पन्न हुए तो उसे पांच नाम से, पांच बाणों से अंकित किया गया। कितने बाणों से? पांच बाणों से, पांच नामों से। और वहां पर उनको वरदान दिया गया कि तुम विष्णु तो विष्णु, ब्रह्मा महेश को भी तुम मोहने की ताकत रखते हो। कौन ला किहिस? कामदेव ला। तो बोले, अकाम मन नगन अमंगल बेस। यहीं पे कथा बड़ा विचित्र हो जाथे भैया। बोले, कैसे नगा, कैसे विचित्र हो जाथे? तो बोले, विचित्रता ये है, नगन अमंगल बेस में। बोल शंकर भगवान की। ए भैया, भैया, चलो अंतिम बात कहूंगा, यहीं पे असली बात विराम करूंगा। नगन अमंगल भेष, ठीक है गुरुदेव, अमंगल किहिस घलो, एकर का कथे? अमंगल मतलब जेकर रूप ल देखे से का होही? अमंगल होही। का होही? अमंगल होही। लेकिन वंदना प्रसंग का लिखिस? वंदे बोधमयम नित्यम। गुरु के रूप अमंगल होही का? अमंगल होही? होही का? नहीं। गुरु किसके लिए अमंगल हो सकता है? तो बोले, भैया, जो दुराचारी है उनके लिए, या तुम्हारे विचार एकाग्र नहीं है इनके लिए। तो यहाँ पे लिखिस अमंगल वेश, वहां लिखिस शंकर के रूप गुरु के स्वरूप है, जेला देख के नित्य प्रति बोध होथे, है नहीं का? अमंगल वेश। तो अमंगल के मतलब क्या है? तो बोले, उनकी जो वेशभूषा है भैया, वो अमंगल करने वाली।